मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह रायपुर के पाटन सदन म पूर्व मुख्यमंत्री के दिवंगत पिता स्वर्गीय नंद कुमार बघेल ल दीन श्रद्धांजलि। विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह अउ उप मुख्यमंत्री अरुण साव घलो रहिन हे मौजूद। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज राजधानी रायपुर स्थित पाटन सदन म पहुंच के पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल के पिता स्वर्गीय नंद कुमार बघेल के पार्थिव शरीर ऊपर पुष्प अर्पित कर उनला श्रद्धांजलि अर्पित करिन। ए मौका म मुख्यमंत्री श्री साय ह किहिन कि नंद कुमार बघेल ह एक सामाजिक नेता रिहिन हे, उनखर एक बड़े जनाधार रिहिस हे अउ प्रदेश के बाहर भी उनला जानने वाला मन उनखर समर्थक के रूप में बड़ संख्या में मौजूद रिहिन। ए कार्यक्रम म विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह, उप मुख्यमंत्री अरुण साव अउ किरण देव सिंह के संगे संग नंद कुमार बघेल ला श्रद्धांजलि देने वाला दूसर राजनेता मन घलो मौजूद रिहिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।